बाबू, उनके घरां तो वा गई ए कोनी। गई ए कोनी है? हाँ। बोल भाई, वा तो सवेरे गई थी, इब ताईं क्यों कोनी पहुंची? मन्ने के बेरा इस बात का। हैं? बाबू, मेरी बात सुन लिए, जब वा लुगाई इस घर में बड़ गई ना, तो मैं इस घर में नहीं रहूंगा, पहला बताऊं, उसकी टांगां ना काटूंगा। न्यू बोल्या करें के, कोई बात कोनी, कोई गाड़ी घोड़ा खराब हो गया हो। अच्छा। लेट होगी हो। दिन में गई थी। अरे तो फिर गाड़ी घोड़ा खराब हो जा, उसके के बस की बात है? कोई बात कोनी, आजा रोटी खा ले। अरे रोटी तो खा ल्यूं, तू गुस्से में ना हो, बावली बात नहीं करे। मैं राखूंगा कोनी इसी लुगाई ने। देख, के बोलण लाग ऐसा ही बोलूं मैं। तो छोरा तेरे के हो रहा सै? बता, फुरड़ी मार के ले जा सै। न्यू काम चल। हाँ। अरे गिलास तो धर दे कम से कम। अच्छा, मैं कहूँ था, वो खेत में जाऊँ हूँ मैं। कितनी देर में उठ आओगे फिर? कितनी देर में? अरे काम सै खेत में, के बेरा सांझ भी हो जाए। चलो ठीक है, कोई बात ना, बता दियो कि रोटी भेजनी है के? ना, रोटी की तो किमे बात कोनी। मैं एक बात पूछनी था थारे तै। बात पूछनी थी? बोल। मन्ने घणे दिन हो गए सोचते सोचते, और टाइम आज ए मिला, मैंने सोचू पूछ ए लूं। बात पूछनी थी? अरे बोल। चाचा पवन है ना? हाँ। इनका बालक बुलक कोनी के? अच्छा मजाक कर रहा है, मेरी बात सुन, ब्याह होगा जब तो बालक होंगे। तो या ही तो पूछूं मैं, इनका ब्याह भी ना हो रहा के? इस बात का मन्ने को बेरा ना, ब्याह था कोनी ब्याह था। मैं न्यू सोचू थी ये अकेले दुखी होवे, रोटी भी उठे खा, तो मैं इसतै अच्छा उरे बना दूंगी, तुम पूछ लियो उरे खा लेंगे के रोटी। देख, घणे दिन हो गए चाचा ने बाहर रहंदे रहंदे, वो पहला को रहा ना उरे, तो इब किस तरह रहने लाग जाएगा? या तो फिर भी मन्ने न्यू अच्छा सा ना लागे, पूरा दिन कदे बर्तन मांजेंगे, कदे किमे करेंगे, कदे किमे। तो इब के बताऊं, या बात तो बाबू करे, के वो दादा करे। हाँ, या तो थम पूछ लियो आज बाबू तै। कोई बात कोनी, जब बाबू मानेगा ना, तो उरे ले आवांगे। हाँ, उरे ले आवांगे, अकेला आदमी दुखी होया रहे। और टेंशन, काल ने हारी बीमारी होगी, रात ने किमे हो गया चाणचक, किसे ने ना संभाला तो आपां तो उरे तै जा, इतना किमे दिक्कत बन जा। ना, किमे बात कोनी। ठीक है, थम। या ही बात थी के? या ही बात थी, मेरे टेंशन हो रही थी। तो या बात तो तू चाचा तै पूछ ले रे। ना। डायरेक्ट कोनी बात कर सकती? मैं ना करूँ। अच्छा, मन्ने लाग्या इसे सोच में माड़ी हो रही है। जाओ, बकवास ना करो, ठीक है? मैं बकवास करूँ हूँ। ठीक सै। और सुन, खेत में आ जाऊंगा ना, तू है ना, 1 बजे सी आ जाइए रोटी लेके। ठीक है, बता दियो फोन करके, पर कदे बाद में बताओ, 10 जणा की रोटी जाएंगी, दो जणा की रोटी जाएंगी। तीन जणे सां। तीन जणे हो ना? हाँ। ठीक है, मैं बना दूंगी। देख लिए, टाइम देखती रहिए, कदे अपना मारा फुड़ के नींद के। मैं सोऊं कोनी, लत्ते धोने आज मन्ने। अच्छा, और दिन सोया करती, आगी ना छोरी सामने। तो के ठाली टाइम में के करूं? ओ बाबा, मेरे गेल लड़े ना, मैं जाऊं हूँ। जाओ, मैं गिलास ला दूं, पानी पियो थे। कोनी पींदा, मैं आगे पी लूंगा खेत में। ठीक है। कौन है? चंद्रपाल है। हाँ। आजा। आगे। छोड़ दे बारी ने तो। तेरे तै कै बै कह राखी सै, तू क्यों दुखी होया करे है? दुखी के होना, अपना घर का काम करूँ चंद्रपाल, मैं तो रहा। अच्छा, वो घर कोनी है, यो सै घर। घर तो वो भी सै, फिर भाई तन्ने कोनी बेरा ना, जिस घर तेरी संगू आऊंगा तो जाले लाग जाएंगे। जाले मकान के कोनी, तेरे लाग जाएंगे। जाले तो मेरे उसे दिन लाग गए जिस दिन तेरे गैल फूक दिया था मैं। भाई, इस बात का के बेरा पाटे सै, छेती ब्याहे थे, ये तो कर्म का खेल सै। या बात तो ठीक है चंद्रपाल, कर्म का खेल है। चलो कोई बात ना, जो कर्म में लिख्या था वो अपन ने मिल जाएगा और मिल गया। अरे वो तो ठीक सै, तन्ने नू कह राखी भाई, तू उड़े रोटी खा लिया कर, उड़े रह लिया कर, एकला क्यों दुख पाया करे है? चंद्रपाल, एक दिन का काम कोनी हो। फिर के हो गया? तू मेरा भाई सै, भाई मन्ने भारी थोड़ी है। मन्ने बेरा भाई सूं, फिर रोज की पार कोनी पड़या करे लाडला, तन्ने बेरा है कि नहीं? मेरी बात सुन, माणस तै घर का काम कोनी हो, तू के के करेगा? रोटी बनाओ। तो कै साल हो गए रे मन्ने? 15 साल हो, 16 साल हो गए ना। अरे मन्ने कहंदी आणी है ना, तेरे तै जितने साल, उतने साल मन्ने हो गया, आज उठा जा, पण तैं भी इसा ढेठ हो रहा सै, अक उरे तै लिकड़े ही कोनी। एक तो भाई ढाला पड़ गया मैं। अच्छा, तू न्यू बता, काम के आया था? काम तो मिलण आया था, मैं भाई ने मिल आऊं, के करया है। अच्छा, चलो ठीक सै भाई। हैं, भाई धोरै कोनी आ सकूं के मैं? नहीं, भाई धोरै तो आ जा। फिर मन्ने किमे जिक्र सा सुण्या था। हाँ, वो के? हाँ। वो जिक्र तो मेरे ध्यान में तो लिकड़ के जिक्र था? गांव वाले नू कहते, तन्ने सरपंच ठाण की कहते। मन्ने? हाँ। सरपंच जी मेरे के मांगे भोळा भाई, तन्ने बेरा कोनी, घर में को चाह बनानी आती सै कोनी, दो आदमी आ जा तो। अरे मेरी बात सुन, वो तो एक राख लेंगे, कोई नौकर राख लेंगे। अर सरपंच, मेरी बात सुन, तेरे जैसा काम कोई कोनी कर सके। फिर सरपंच तू रहा, मेरे तै बड्डा रहा, बड्डा भाई बण्या रहा सरपंच। अरे बड्डे की कोई आंट कोनी होंदी, गाम आंगली टेकै है ना, वो बण्या करै सै। अर गाम तेरे पै आंगली टेकै सै, तेरा नू देखै सै, अक भाई यो है ना, भले के काम करेगा, इसने कोई लेणा न देणा न किसे तै, कोई किसे की बुरी कहन को बात। भाई चंद्रपाल, तन्नै बेरा है, अगर सरपंची में आखिर में बुराई ही मिलेगी, अच्छाई तो कोनी मिलेगी। बुराई मिले, गाम का तो भला हो जाएगा, ये भी इसे बना राखे सै, हैं, वो रुपया नै खा ज्या, काम भी कोन कराऊं। या बात तो ठीक है। हाँ, तो तेरे के दिक्कत सै बता। ना, मेरे तो कोई दिक्कत कोनी भाई, गाम के भलाई का काम में मैं कदे पाछै हटे कोनी। हाँ, कर लूंगा मैं तो। फिर एक बात कहूंगा भाई। हाँ। अक जै इलेक्शन तो करवाओगे, तो मैं कोनी उठूं। इलेक्शन कोन करवांदे। बैठ्या बनाओगे, तो मैं कोन नाटूं। बैठ्या बनाण की कहे थे, पंचायत हुई थी, उसमें तू तो गया कोनी, मैं गया था। नू बोल्या भाई, बैठ्या बना देंगे। आए थे मेरे धोरै भी। अच्छा। परसों आए थे मेरे धोरै। हाँ। नू बोले, भाई पवन साहब, तो अपना जो परिवार है ना, हाँ। तेरे कानी हाथ करे है। फिर मन्नै बोल्या, मखा भाई, परिवार परिवार तै सरपंच थोड़ा बण्या करे, पूरा गाम तै बण्या करे। पूरा गाम में बनाओगा तो, हाँ, पूरा गाम राजी सै। घणा तो रामफल का चा चढ़ रहा है। आपां हांडै है सारा लंगार ले। अर फिर एक बात, रामफल भी बेचारा के करे, सरपंच घणे बना बना देख लिए, आवे वो अपना को बावर है पहले। वो बाके मेरी बात सुन, वो के करे सै, उनके भाई बेटे सै, बहू सै, गृहस्थी लाग रही सै, वो नू सोचे सै अपना घर भर ल्यो। तेरे कहीं के लाग कोनी, तू एकला सै, तन्ने के लेणा, दो रोटी सवेरे, दो सांझ नै। देख, एक बात बताऊं, सरपंच जो है ना, गाम का मुखिया माणस हो है, और मुखिया का काम हो है अक सबकी भलाई सोचे, किसी एक की नहीं। यो सै तो नू है, पण कोई भलाई सोचता तो कोनी आजकल, खुद की भलाई सोचे सै गाम पड़ोकू में। उन पर खुद की भलाई कोनी होंदी। आ देख, तू इसे हो जाए हैं। और? दारू का बळ काट दे हैं। अरे। एक बात तो, जब 10 लाख रुपये उन्हें दारू बांट दी, 10 लाख की, तो वो गाम का भला करेगा, अपना करेगा? पहले तो 10 लाख अपने पूरे करेगा। 10 कोनी, वो 20 लाख करेगा। हाँ, तो बस। 10 कसेती और 10 ल्याओगा। उसने गाम की के करना है? ना, ठीक सै, ले फिर। हाँ। एक काम करांगे। तू सलाह कर ले दाऊ, सोच लिए। सलाह मन्ने किस तै करनी है? दीवार तै करूंगा। अरे एकला ए तो सूं। और सलाह करने फिर तू रहा, अब मैं बता दी तेरे ताई, अब मैं कोई दाऊ सोच ले। सोच रख्या है, तू मन्ने कहेगा ना। हाँ। उड़े चाल पड़ूंगा मैं तो भाई। ठीक सै। है ना? और चालण की बात या है, अपना जाण का तो हक भी कोनी है, जाण का हक तो उनका है, वे आओ अपने धोरै। अरे क्यों, जो बैठ्या बनावा तो। तो होली बात है, वो मेरे तै बात होली, मैं बड्डा था, मैं बुला लिया। बस भी तो बड्डा बना। हाँ। तन्ने हाँ कर दी ना? मैं हाँ कर दी, मखा भाई, हम तो राजी सां, बना दियो, कोई दिक्कत फिर कोनी। तेरी बात के मोड़ूं? हाँ, बस तो। बड्डा भाई सै तू। हाँ। तेरी बात मोड़ के मैं खड़ा। बस भाई, नू है, काम का ध्यान रखना सै, कोई गलत काम कोन करना। चलो ठीक सै, हाँ। एक काम करूँ मैं। हाँ। मैं सिलेंडर भरवा के ले आऊंगा, सिलेंडर खत्म हो रहा है। सिलेंडर राहुल भरवा लिया होगा। इतना चाह प्यान जोगा भी। अरे ना, चाह तो मैं पी के आया। चल, चल रहा है। और के ढंग सै भाई साहब? ठीक सै भाई, तेरे सुना। ठीक ठाक। क्यों, गाम में जिक्रा सुना के? क्यां का भाई? हाँ, मैं कहे, कल तो पवन सरपंच था मैं। बढ़िया बात सै, बढ़िया आदमी सै, अपना काम तै काम राखे सै। हाँ, ठीक है। वो तो देखा ना, गेले किमे सै कोनी, किस खातर, गाम खातर करा, गाम खातर करेगा, इतना बढ़िया काम करेगा। वो देखो भाई, सरपंच बने वो बात सै, गाम राम सोचा है तो बढ़िया सोचा है। वोट बाट तो दोगे ना उसे? हाँ, वोट खूब बढ़िया आदमी सै, अच्छा हो ना वोट। अपनी वोट तो सब उसके है भाई। देखियो कदी भा मेरा के हाँ भरो पच्छा ना गेरो। म्हारे तो भाई 40 पर्ची हैं घर कुणबे की, ये हाथ में ले लिए भाई, उसे टाइम और मार दिए सारी पवन की। भाई, इलेक्शन तो बनाए कोनी, बढ़िया आदमी सै, बैठे बने को। ना, ना, या बात सै मैं फार्म लगा दूंगा फिर। अरे, अरे, टेंशन ना ले, मजाक करूँ सूं। देख, बढ़िया आदमी हूँ, देखा तो। बढ़िया आदमी, छवि बढ़िया है इसकी। बन जाएगा। बन जाएगा। क्यों के वो गाँव खातर करेगा। नू छ, वो भी यार, क्या ही कमी है उसका? पिछला बना था, सारा जीम गया। आगे पाछे किमे सै कोनी, गाम खातर कराओ, किमे सेवा करो। और बालक ऑस्ट्रेलिया भेज दिए। और? बस बढ़िया। तो आज कित का दौरा है? बस आड़े आगे थारे धोरै घूमते फिरते। रमनदीप है। अरे, के कर रहे हो? कि मैंने तेरा जिक्रा चल रहा था। मेरा? और क्या? मेरा के जिक्रा कर रहे हो? बस सरपंची का जिक्रा चल रहा था भाई। वो तो घणे दिन दुखी होगा। भाई, दुख तो लेकर रखे करम में। दुख की बात छोड़ चाचा, तेरी 65 पर्ची इकट्ठी कर दी, 65 के तन्ने बैठा बनावा है। मनदीप है, बेटा, बैठा तो मन्ने बना दोगे, फिर नौहर में तन्ने रहना पड़ेगा। ये गाम के होके मेरे पै नी भरे जाएंगे। हाँ भाई मनदीप, बनन तै पहले इन्नू का होके मैं कोनी भरूं भाई। ये तो पहले मरोड़ा की, के करेगा भाई? ना, ना। है? तो एकला आदमी के के कर लेगा? ना भाई। आप ही के कमावांगे? तो इससे खातर, ओके खातर सां के हम ही। ना, बेरा के सारा मिलके काम चाल्या करे। अच्छा। एक बात बताओ, तमने तीनुआं नै न्यू बेरा है अक मेरे घर में मेरे सिवाय कोई है ही कोनी, तो मैं के के करूंगा? अरे क्यों, या बात क्यों करे चाचा तू? तेरे गेल पूरा गाम रहे यार। तो पूरा गाम सै तो फिर गाम में तम भी तो सो ना, थारी जिम्मेवारी तो लाऊंगा मैं। तो हम अच्छा। खड़े पावां म्हारी जिम्मेदारी पर। यार भाई, फिर एक बात और सै। के? गाभरू बालकां फर्क हो सै। अच्छा। मैं तो फिर भी बड्डा स्याणा रह गया। ठीक बात। अगर सै। ले भाई, देख ले, अपना बराबर में बैठा है, तू न्यू कहता घमंड आ गया। अरे दिखा दूंगा भाई। हाँ भाई, न्यू करो, देखा देखी नै रहण दो, न्यू करो, भाई नै सरपंच बना दो। ना, ना, मजाक करां थे तो, सरपंच तो थाम ही सो। मेरा, मेरा मजाक थाम करो सोगे। ना। मैं करूँ। ना, मजाक करण और किस धोरै जावां? और दूसरे धोरै थोड़े जावांगे। ना, दूसरे धोरै तो क्यों जाओगे? अपने ही घर के लिए जाएगा, मतलब। बस तो। और फिर एक बात बोलूंगा। तू घणी टेंशन ना ले भाई। ना, मैं तो क्यों टेंशन लूंगा? टेंशन लेने खातिर यो गाम रहा है। जब यो गाम मेरे बारे में सोचे है, मैं तो एक बात कहूँ सुना, चाचा, तेरा बराबर में कोई फाइल भी कोनी लगा और बोल। देख, एक बात कहूँ, जब कोई फाइल ही नहीं लावे है ना, तो सरपंच बनने का मजा भी है। और जब न्यू सरपंच गाम बनावे है ना, तो फिर सरपंच का भी फर्ज बना है। बाबा, राम राम। राम राम बेटा, राम राम, राम राम। तो फिर सरपंच का काम है कि भाई गाम का भला सोचे, हमें हो सके तो बढ़िया है करे गाम का। हाँ, दूसरी बात एक और है भाई। के? सरपंच बने कोनी, हाँ, मैं बनने तै पहले कहूंगा। मैं तो एक बात बताऊं तन्नै, हाँ। आदमी आदमी कोनी, बालकां नै भी चाह सै। देख ले, सारा आदमी तन्नै राम रामी करके गई, सॉरी। बालकां है आपस का प्यार सै, और तो के, इन के मैं दूं थोड़ा ऐसा। आदमी आदमी कोनी, बालक भी चाहवै। सारा गाम राम चाहवै है भाई। ठीक सै भाई। पवन पवन हो रही है। कोई बात नहीं, एक काम करियो। पर एक काम तू करिए, हाँ। बढ़िया वैसा टेंट लगा दी, जिम तो लेंगे गांव वाले। भाई, यो टेंट थारा ही सै, और लाणा भी थमने ही सै। वो अपने को तो अपने रही है, बोले आप चाचा तेरे तो रखे है, बोले भाई मेरे तो उकड़ू अर फूक सै। कोई ना। उकड़ू अर फूक का मतलब समझ गए होगे। हाँ, समझ गया। वैसे भी तो वो थारा लेना, थारा देना, थारा दान, थारा पुण्य, ठीक है? ठीक सै। चालूं भाई। ठीक है मनदीप भाई। ठीक सै। आ जियो भाई। देख ले, किसी चीज के मरोड़े हो रही, एक नंबर का आदमी है। मरोड़ा तो सै ए कोनी। ना, शरीफ आदमी है भाई, गाम बना हो कोई। अपना बराबर में बैठ गया, देख ले, नहीं कौन भाई। सामने धुंधला दिखण लग गया। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, चाय बनाऊँ कि रोटी खा लूँ? बेटा, पहले चाय बना ले, मैं तो इब आया सूं काम तै, हार गया। ठीक है, थारी बना दूँ चाय? के ना, मैं ना पीऊँ चाय, मेरे तो आजकल ऐसी हो रही है। पी लिए, के बात होगी? ना, मेरा मन ना करता, थाम ए पी लियो। अच्छा, खेत में के ढंग सै? खेत में ठीक सै बाबू। अच्छा, मैं एक बात पूछूं था बाबू। हाँ, बूझ, के पूछे था? छो में ना आइयो। ना, छो में क्या आऊं था, बता। मैं न्यू कहूँ था। हाँ। इसका चाचा पवन का ब्याह करया कोनी के? ब्याह करया था। करया था? हाँ। के कहण लाग रहा था मैं? अरे, म्हारा सेती तो होया था ब्याह। फिर वो चाची? भाई, या तो बड़ी एक कहानी सै, इब तन्नै आज ताई बताई कोनी, तो आज बूझी है, तो भाई बता दूंगा। तेरे भी नू रहेगी, अक बेरा ना के बात थी। तो बाबू बता ए दे मन्नै, के बात है? भाई बताओ, हम दोनों कट्ठे ब्याहे थे। तेरी माँ और ये तेरी चाची दोनों भाण थी। हाँ, तेरी माँ ने कर ली चोरी टूम। अच्छा। हाँ, और भाई जमाने थे इसे, हम भी अनपढ़ थे। मैं तो दे दिया तलाक। तलाक दे दिया? हाँ, मैं बोल्या इसने राखदा ही नहीं, तो घर में चोरी करेगा, उसने के करूँगा राख के न, तड़के और किमे कर दे। और तेरे चाचा ने है ना, तेरी चाची गई नाइट। हाँ। बोली, मैं तलाक कोनी लूँ, मैं तो मेरे पीर रह लूंगी। हाँ। और आऊंगी तो इसके आऊंगी, नहीं तो उठे रही जानी। अच्छा। हाँ, या कहानी बनी भाई। बाकी किसी ने बताइए ना, तन्ने बताई सै। आज ताई मैं या बात किसी ताई बताई नहीं थी, या बात बताण की कोनी तो। बाबू, फिर गाम में किसे ने कोनी बेरा इस बात का? किसे ने कोनी बेरा, तन्ने कोनी बेरा, तो गाम ने कड़ ते बेरा तो होगा। ठीक सै, म्हारा तो दोनों बालकां का तो तलाक हो भी लिया, अर गाम राम ने तो बेरा है। भाई, गाम ने जो बूढ़े बुजुर्ग थे, उनने बेरा है, वो कोई मर लिया, खुर लिया, बालकां ने किसे ने कोनी बेरा। चल, इस बात ने छोड़, एक बात और बताऊं तन्ने। हाँ। तेरा चाचा पवन ने गाम ठाओ सरपंच बैठे, बनाओ सै। तो तैं भाई ध्यान राखी, तैं घूमे फिरे सै, तो भाई सब ने कहिए, अब भाई मेरे चाचा का ध्यान रखियो, इसने सरपंच बनाना है। बाबू, तू किसी बात करण लाग रहे हो कि दूसरा है कोई? हाँ, जिद्दे तो मेरा भाई सै, अर मेरे तो खुशी सै, मेरा भाई सरपंच बनेगा अर गाम के काम होंगे तो अपना भी नाम ऊंचा होगा। थाम चिंता ना करो, चाचा ए बनेगा सरपंच। Our new थाम वोट बाट की कहण लाग रहे, बैठ्या की कहण लाग रहे लोग बाग। बैठे के बणाओ सैं, फिर भी कई हो सैं टांग खींचणी, इतने बेरा को काचर के बीज हो सैं। किमे दिक्कत कोनी। हाँ, तड़के है ना, कोई पिन मार दे, अक यो तो नू सै, फलाणा सै, इसका केस है, यो किसी सरपंची करेगा, तो वा बताऊं तने। मेरी बात सुनो। हाँ। एक 250 पर्ची तो प्रतापगढ़ की सै। अरे वो तो मेरी बात सुन, गाम में पंचायत कर ल्यूं तो अब राजी सैं। और 150 पर्ची अपना घर कुण भाई खुद की रही। अरे वो एक कौन गेव रामफल है, वो नाराज सा हो रहा सै। अब भाई मन्ने कोन बणान दे, इसने क्यांतर बणाओ, इसका किमे आगे न पाछे न। बाबू मेरी बात सुन ले, उनके घर घर की 50 पर्ची सै ना, वे भी कोनी आवे पूरी। अरे पर्चियां का तो रोला ए कोनी, वो नू सै, कढ़ी बिगाड़ सै। कढ़ी बिगाड़ यो है, खर्चा लाग जाएगा और फिर बैठ जा चुपचाप। और तड़के है ना किसी के कान भर देगा, और तने बेरा है भाई आजकल लोग मान लेंगे ना, तो फिर काम बिगड़ जाएगा और किमे बात कोनी। कोना, अपना गाम इसा ना है। हाँ, गाम और चल ठीक सै, गाम हो भी जा इसा, लेकिन जो अपना कुणबा गैर प्रतापगढ़ वाला तो अपना पे उछल सै। ठीक सै, तन्ने नू कही मैं ध्यान रखिए, बाकी यूं तो कोई शक कोनी, गाम सरपंच बणा ए दिया, नू सोच ले। ठीक सै, मैं चा लेके आऊं। हाँ, चा लिया। अर भाई सरपंच बण जा तो मेरा तो खुशी ए सै भाई। नू नजर ना फेरो, बात सुणो मेरी। के सुणूं? अच्छा, गुस्सा तो मन्ने होणा चाहिए, अर आप हो हो। मैं गुस्सा कड़े हो रहा हूँ, मैं तो किमे कहंदा ए कोनी तने, बोल्या तो कोनी तेरे गेल मैं किमे, तू ए बोले है। तम बोले क्यों कोनी? मेरी के गलती है इसमें? 20 साल बाद न्यू बूझण आई कि मेरी के गलती है। आज तने गलती बताऊं मैं। गलती बूझूंगी मैं मेरी, और उरा रहूंगी, हक सै मेरा। तेरा हक है, मैं इस बात नै नाटदा कोनी। रह ले उरे, मन्ने कोई एतराज कोनी, रह जा। न्यू कोनी रहूं मैं। तो और क्यूकर रहोगी? पूरा मान सम्मान के साथ रहूंगी। मान सम्मान के साथ? सैनी, एक बात और है, देख, मन्ने तेरे गेल सारी उम्र काट दी बोले बिना। अर इब है ना, वो कहा करे, तागा टूट जाए है ना, तो तागा दोबारा जुड़े कोनी, गांठ पड़ जाया करे, वा गांठ पड़ रही है अपने बीच में। अर मैं तो न्यू कहूं तन्ने आके भी गलती करी हो, के फायदा है? तो या बात पूछना चाहूं मैं कि मेरी गलती के थी, गांठ क्यों पड़ी? मेरे तै पूछी किसे ने? गलती तेरे परिवार की थी, तेरे परिवार ने करी थी गलती, मन्ने कोनी करी। अर तन्ने तलाक ले लेना चाहिए था उस टाइम, क्यों कोनी लिया? मन्ने तलाक कोनी लेना था, मन्ने उरा घर बसाना था थारे साथ, पर आपने तो एक बार भी ना पूछी मेरे मन की। बड्या ने फैसला सुना दिया और मंजूर कर लिया आपने। तो मैं क्या करूं, मेरे भी तो बड़े थे, मेरे भी तो परिवार था। और तू एक बात और बताऊं तन्ने, तू के सोचे है अक मन्ने घर बसाण की कदे सोची कोनी? सोची तो खूब है। फिर मैं भी यह सोचूं था, अक एकला रह लूंगा, कोई बात कोनी, घर बसाण टाले कर दूंगा। घर बसाण की सोची होंदी ना, तो एक बार तो आके मन्ने पूछ दे, लेण आन दे मन्ने, हक था थारा यो। किस हक तै, जब घर क्यां ने मना ए कर दिया था, अक उरा बड़न की कोई जरूरत नहीं है। उनने मना कर दिया, थमने मान ली, मन्ने भी तो मना करया है, तलाक देवैं थे जी, देख मैं तलाक कोनी ल्यूं। फिर उसे दिन तू कह देंदी मैं तेरे गैल चाल पड़ूंगी, उस दिन क्यों नहीं बोली तू? उस दिन तो खड़ी होगी, जो मेरे घर के फैसला करेंगे वो फैसला सही है। ठीक है, रह ले, यो घर रहा, तन्ने किमे खाणा पीणा रहणा, मैं तो तन्ने कोनी कहूँ, टोकूं कोनी। न्यू कोन रहूं स्याणा मैं, पूरा हक का साथ रहूंगी मैं। अनीता, एक बात बताऊं तन्ने, जिस ढाल मैं चाहूं था ना तन्ने, न्यू तू चाहवे, आज मन्ने बेरा पट गया। आपां ने एक दूसरे तै लगाव जरूर था, फिर एक दूसरे ने कहण कोनी पाए। मैं भी सोचूं था, घणी हिम्मत करूं था, अक मैं तन्ने ले आऊं जाके, फिर मेरी हिम्मत कोनी पड़ी कदे उड़ै जाण की। क्यों? मैं इस समाज तै डरूं था। अर आज तन्ने हिम्मत कर ली आके ना, मन्ने कहूं सैनी बहुत बढ़िया काम करया। यो घर आज भी बसेगा। अर रो ना, आंख्यां में पाणी ना ल्यावे। आज है ना, न्यू समझ ले 20 साल पहले बिछड़े थे, आज अपना घर एक हो जाएगा। बहुत बढ़िया करया। अर मैं तो न्यू कहूं, जै तू भी पहल नहीं करे, मैं भी पहल नहीं करूं है, तो यो घर तू देख ले, तेरा आगे ये देख ले, है ना? मन्ने तो पहल करनी पड़ी। रो ना, रोण का टाइम कोनी, ठीक है ना? अर एक बात बताऊं, यो घर है ना, तेरी बाट देखै था कदे तै, अक तू आवै अर इस घर नै संभाले, संभाल ले। ठीक सै स्याणा। ले यो बैग। मैं थारी बाट देखूं थी, कद लेण आओ। अर एक बात बताऊं, वो कहा करै, घरां दुश्मन आ जाए ना, उसका भी स्वागत करया करै। मैं तो इतना बेवकूफ हूँ, अक खुद मेरी बीरबानी आई है और उसतै चाह पाणी कोनी बूझी। कोई बात नहीं। गलती मानूं, मन्नै ना, ना, ना। गलती मान के न और मन्नै शर्मिंदा ना करो। शर्मिंदा तो पहले ही हो गया, जो एक मर्द का फर्ज हो है ना, वो निभाया है कोनी मन्नै। कोई बात नहीं, इब गेलड़ी गेल नै गई, बहुत साल बीत गए, इब आपां सुख तै रहवांगे दोनों। आजा। चल। चाचा पवन है? ओ चाचा। कौन? राम राम का। राम राम भाई। कौन? और मैं मनदीप है। मैं तो ले कोनी जाणती, तेरे चाचा तो घर नै कोनी। चाची, तू इतने दिन थी कड़ै, आई क्यां कोनी? भाई, कड़ै थी, बस टेम नै दूर कर राखे थे। तमनै तो के बेरा, तम तो खुद ही बाळक हो गए, जब हम ए बाळक थे। घर क्यां नै जो फैसले लिए, हमनै वो मंजूर कर लिए दोनुआं नै। ना तो वो ए बोल सक्या तेरा काका, अर ना मैं बोल सकी उनकै आगै। ले काकी, इब आगी, वो भी भला ए काम करया, घर खुल गया। भाई, टेम घड़ी हो है, के बेरा के करवा दे। ठीक सै काकी, ये भी सही है, घर खुल गया। भाई, बुरा बखत था, बीत गया, इब ठीक रहवांगे। ना, काका दुखी होया करता एकला। अरे इब कोनी होण दूं भाई। अर ऊं भी गाम नै अच्छी सुणी, बैठा सरपंच बणा दिया। मैं बाल्टी ले गया था। अच्छा। मनदीप है। राम राम काका। राम राम। घणी बड़ी उम्र ले रहा है। उम्र घणी बड़ी ले। मेरा मुंह तो तेरे यार एक डागर घणे दुखी होगा। सैनी, हाँ। एक बात बताऊं तन्नै? हाँ। गाम नै सरपंच बणा दिया बैठ्या, फेर न्यू समझ ले छोरे नै बहुत घणी मदद करी। गेल गेल मन्नै क्यां की मदद करी सै? रे बावळा बेटा, एक बात बता, चाह की रै, पाणी की रै, होक्के की नै, आड़ै 10-10 आदमी, 20-20 आदमी बैठ जां यार आगे, एकला के के कर लेंदा मैं? ना, एक पै तो के हुआ था स्याणा? हाँ। ले, मैं चाह बणा ल्याऊं फिर मनदीप खातर। ना, ना, चाह मैं जमा छोड़ दी। देख मनदीप, एक बात बताऊं, आज तेरी काकी बणावैगी, नहीं तो सारी हाण आड़ै बणा बणा तू ही प्याया करता। चाह नहीं पीवै ना, तो दूध का एक एक गिलास दिए सै। दूध पीवैगा ना? इस बात का तन्नै बेरा, चाह मन्नै छोड़ रखी है। फिर दूध पी ले, दूध तो पीवैगा। इस दिन में किसा दूध पीऊंगा? और के सांझ नै पीवैगा? मैं सांझ नै एक चक्कर फेर मार जाऊंगा, इस बहानै आ तो जाऊंगा। हाँ, ठीक सै, तेरी काकी आ रही है, मैं भी घरां नहीं हो तो घर तो खुला पावेगा। हाँ। और दूसरी बात, तेरे नाम ताळा कदे था ए कोनी, ताळी तेरे धोरै राख। मैं तो सीधा चूल्हा ताईं की जोड़ थी। चल, मेरी बात सुन ले, तेरे मैं एक बात बताऊं काकी? हाँ। तेरे आला काम घणा खरा मैं करया करता। अच्छा। और चूल्हा आला काम, चाह बणाणी, दूध ताता करणा, आग धर की देणी। फिर एक बात मेरी सुण ल्यो। हाँ। फिर तो है ना, थारै तै घणी खुशी इसनै हो रही होगी, इसका काम तो पैंडा छूट जाएगा। और मेरा पैंडा छूट गया। एक बात बताऊं, जिस टाइम सरपंच ठाया था ना, उस टाइम मन्नै इसतै कह दिया था, अक बेटा देख मेरी बात सुण, मैं एकला के के कर लूंगा, सब किमे तन्नै संभालणा पड़ैगा। यो न्यू बोल्या, बोल्या, चाचा तू चिंता ना कर। मेरे तो एक जी में और आई थी। के रे? मखा काका के खिलाफ फार्म मैं लगा दूं। असली बात कोनी बतांदा तन्नै यो, मेरा के था? के? आज बता दूं, मेरे तै न्यू बोल्या, बोल्या, काका, मखा के, बोल्या, एक काम कर ले, मखा के, बोल्या, मेरी निगाह में है, तेरा ब्याह करवा दे। अरे मखा क्यूकर, के करै है, ये तेरी काकी नै जवाब दे। फिर करवाया कोनी, 20 साल और ठीक सै, मैं जाऊं। हाँ। देख ले, मैं न्यू कहूँ, अपणा बाळक तो देख कोनी, फिर बाळकां बरगा। ना, बढ़िया छोरा है। अच्छा, जो कहणी मुंह पै कह दे। मुंह पै कह दे है, दूसरी बात मुंह पै कहवै है ना, तो कुहा भी ले है। मुंह का तो भामरा है, के बेरा मुंह तै के लिकड़ जा। हाँ। और दूसरी बात, इसका बाप तै भी घणी मेरी मानै है। जब मार भी दूं ना, तो गोल गिंदर है, कोई फर्क कोनी पड़ता। न्यू कहवै चाहे एक और मार ले। वो तो बोलते ही बेरा पट जा है, भीतर का काळा कोनी। या बाल्टी देख, मन्नै कह्या था प्लास्टिक की बाल्टी घणी पड़ी है, क्यों दे के जा, उल्टी धर गया आड़ै। न्यू बोला, ले गया था काके लिए, मैं तो देण आया, मन्नै ले ली, मन्नै के बेरा। कोई बात नहीं, रोटी टुक्का बणा ले। ठीक सै, ले बणाऊं, बैठो तम। मैं गई। ले, बढ़िया काम हो गया। कौन है? हाँ, चंद्रपाल। अच्छा, सरपंच बणा तू, घर नै भी कोनी टिकै। घर नै क्यूकर टिकूं रै? हैं? एक बात ध्यान तो राखणा ही पड़ै है। आड़ै स्कूल बणवावां बढ़िया आला। स्कूल बनवाओ? हाँ, छोरियां स्कूल हो जाए पास में दिया। ठीक है ना? ठीक सै, बढ़िया है यो काम तो, गाम की छोरी पढ़ लेंगी। और के? और किते बाहर को जाणा पड़ेगा ना, दूसरे गाम में जा है। दूसरे गाम में सारे बालक जाण भी बंद है ना। हाँ, ये पुराणी हो री थी बिल्डिंग भी, या कदे पड़ जाए। घणी पुराणी होगी थी यार, कौन कौन बालक दब जाए इसके तले। ईंट भी गली पड़ी है तो सारी। कोई बात नहीं, मलबा ठा के एक ओड़ ना करवा देंगे। एक ओड़ ना के, उड़ै अपणा गेर लेंगे घर ना, किते काम आ जाएंगे। कड़ै? घरां। चंद्रपाल, किसी बावली बात करे है? अरे गाम का काम सै यो, एक कांकर भी ले जाणा हराम सै। घणा हरिश्चंद्र बणना रहण दे, गेलड़े सरपंच नै बेरा के के खा गए। भाई चंद्रपाल, मेरी बात सुण, गेलड़े सरपंच के कर गए, के ना करे, आपां नै कोई मतलब कोनी। आपां नै करणा अपणा काम, अपणे काम पर ध्यान देंगे, दूसरे का ध्यान कोनी देंगे। रवा तो ठीक सै, ये तो गले पड़े सैं खोरे, बता इनका के करेगा? एक बात, गले पड़े हैं ना, तो नीचे फर्श में काम आ जाएंगे, नीम में काम आ जाएंगे। नूणी और लगा दे फर्श में। किम्मे कोन लागे मेरा भाई, तन्नै बेरा है, जब ये खोरे अपणे प्लाट में गेर लिए ना, तो लोग न्यू कह देंगे, अक पवन नै तो अपणा घर बणाया है। हाँ, न्यू तो भाई गाम नै विश्वास करया है, हाँ, तो विश्वास पे खरे उतरांगे। ठीक सै भाई, बढ़िया सै ये तो। हाँ, तो फिर? गेलड़े तो बेरा ना के के गाड़ी लिया और कोई किल्ले खरीद गया, बेरा ना के के, के बतावां? मैं बताऊं, बताने की जरूरत तो कोनी, मन्नै के बेरा कोनी, मैं के परदेश में रहा करता, मैं भी तो आड़े था। और मन्नै देख्या है लोगां का हाल। और एक बात और, किमे न किमे अपणे में खूबी दिखी, जब गाम नै बैठे सरपंच बणाए। हाँ, जिद्दे बणाया सै भाई, ईमानदार सै, काम करेगा। हाँ, और फिर मैं तो एक बात और कहूंगा, ये सरिया है, यो चोट खा लेगा, चुटकी हाथ में लग जाएगा। अच्छा। और मैं तो न्यू कहता, तू बड्डा भाई सै, हक तो तेरा बणै समझाण का मेरे ती। अरे, मैं तो समझाऊं, मैं तो न्यू कही भाई, ईमानदारी से काम कर, मैं न्यू थोड़ी कही बात तू खा ले। अरे, एक काम और करणा पड़ेगा मन्नै तो आज। हाँ। न्यू करिए, आड़ै तू संभालिए, पतली बढ़िया है ना, न्यू कहती घर का सामान सुमून ल्याणा है, बाजार में जाम। सामान राहुल नै भेज देंगे, कह देंगे, तन्नै मन्नै तो काम में घणे रहे सैं, अरे, काम तो रहे, फिर न्यू है भाई, थोड़ा हेर फेर तो आंदा हा होगा, इब बेरा तो कोनी सारा। हाँ, ये बोहड़ी आला काम भी ठीक हो गया, ना तो मेरे तो दिन रात चिंता रहंदी तेरी। अब भाई, छोटा भाई सै, यो दुख पावै सै, अर तैं इसा अनाड़ी, अब मान्नै कोनी राम की भी। अनाड़ी की बात किमे कोनी थी, एक बात था, इसका अर मेरा के रोला था भाई? इसका अर मेरा रोला के था, तू बता दे। पर रोला तो किम्मे कोनी। हाँ, तो फिर एक बात था, ये भी या आज तो या अगली आएगी, अर जे या भी आ जाए, अर फिर मैं और लियाऊं, फिर के रहा हो मेरा? फिर तो भाई गलत काम हो जाए यार, गल में जेवड़ा घल जाए। जेवड़ा के। अर या तो अपनी जगह पे सही हो जाए, अक स्याणा, मन्नै तो तलाक लिया है कोनी, हाँ। मेरी क्या गलती है? ठीक बात है, हाँ, तो तन्नै गलत काम करे, फिर तो गलती में आवा रे। फिर मैं ऐसा काम करूँ कोनी ना। ना, ऐसा करना भी नहीं मैं चाहिए। अपनी जगह पर रहेगा, देखी जाए सुसरा, कासण कै दिन मांजणे, मांज ले मका। अरे ठीक सै, बन्नू का करे दुख पाके सुख हो सै, इब ठीक सै, आराम हो गया, अर म्हारी भी चिंता मिट गई। भाई। तो छोरा नै अर क्या करदा भाई, मका वो मानना कोनी, अरे उरे आओ भी कोनी वो, के करां बताओ। आण नै तो न्यू था, चंद्रपाल, मैं चल्या जांदा तेरे धोरै, रोटी ओड़ै भी खा लेंदा, वो भी मेरा ही घर है। और के फिर दूसरा का था? मेरे न्यू रहा कर देख, एक दिन का काम कोनी, रोज का काम सै। और रोज का काम में पैर कोनी पड़्या करे। रोज का तो भाई न्यू था, पराया थोड़ी था तू, अपना भाई सै बता, और कोई दूसरा हो ना, तो मैं सोचा। एक बात चंद्रपाल, देखिए, पहले माल तो माल है। और जित तो खूब लाया करदे, पण इब बता के 100 साल पुराना हो गया यो। 100 साल पुराना बेशक हो गया, देखिए, देख ले, खील खील नहीं हुई। हाँ, हाँ। आज भी न्यू का न्यू। अर सिमट लीली आ करदी, न्यू लिपाई कर दे ना, जी लीली सिमट आ रही, तो निरी राख मिलान लागी, बेरा ना के सौदा आओ सै, ये तो मजबूती कोनी रह रही। ठीक सै, फिर एक काम करांगे। हाँ। ये मलबा ठुआ के ना, असल में मलबा ठुआने की जरूरत कोनी, इसके ऊपर रेत करवा दे, भरत करवा दे, ऊंचा हो जाएगा। इसने पानी पुनी कोनी भरना। इसने जेसीबी ते एकसार करवा के ना। जेबीसी ते तो आओगे, जेबीसी कह रखी है। हाँ, इसके ऊपर भरते करवा दी, यो तले दब जाएगा। ऊड़ा होद बनवा दे, हाँ। हाँ, ठीक है ना, ऊपर टंकी बन जाएगी, बालक पानी पुनी पी लेंगे। पानी का आराम हो जाएगा और के, यो भला काम सै, आ जा। तू तो आड़े रह ना। अब मैं उरे सूं, तू जा। मैं जाऊँ। तो कर ले यार, काम हो ना तो मन्ने बता दिए, कोई बात कोनी। संभाल लिए है। हाँ, संभाल लूंगा। ठीक सै भाई, ठीक। ये देख, मजदूर भी सा काम। चाची राम राम। राम राम बेटा। और ठीक हो तुम? हाँ, ठीक हूँ मैं तो। न्यू कर, पाटड़ी लिया एक बार तो। बैठ जाओ। खड़े क्यों? साइन सुन करवाना आई के? ना चाची, मैं तो थाते मिलण आई हूँ। मेरे ते मिलण आई है? हाँ। अच्छा। क्यों, ना पिछाणी? ना। मैं वो जो के बताऊं, जो थारे देवर है ना? देवर? मैं चंद्रपाल अर कहूँ। अच्छा, उसका बहू है, जाणगी फिर तो। चाची, नू कुकर बोले जाणगी? ठीक कहूँ हूँ, म्हारे आली नै तो नाश करया था। चाची, उस बात का तो मन्ने ना बेरा, के होया था के ना, पर उन बातां पर रेत गेरो इब तो, जो भी होली। बेटी, रेत किस तरह गेरूं? मेरी जिंदगी के नै 20 साल बीते हैं, एक बनवास की ढाल। नीनै तेरा चाचा एकला रहा, नीनै मैं एकली रही। सारी जिंदगी कोनी भूले जाए ये दिन। मन्ने तो सोची थी कि भाई चाचा का तो ब्याह ही ना हो रहा। तन्ने के बेरा फिर? हाँ, हम तो बाद में आए, हमने के बेरा। पाछे होए राहुल तो। मैं तो जानू ही ना थी। बड्डी बेबे थी मेरी, तेरी सासू। अच्छा। हाँ, जो चंद्रपाल जीजा के ब्याह राखी थी। उसकी एक गलती की सजा हमने दोनों ने भुगतनी पड़ी। के बताऊं चाची, यो तो दुनिया का दस्तूर है, गलती कोई करे, भरे कोई। यो दस्तूर गलत सै बेटा, हूँ देखा तो। गलत तो है, पर इब जो है रीति रिवाज, रीति चालती आण लाग रही है, वा ही चाल रही तो। रीति रिवाज चालती आवे, इसका मतलब यो कोनी चाली ए जांगी, उन्हें बदलना भी चाहिए थोड़ा बहुत तो। चाची, कोई बात ना, उन बातां ने छोड़। नू बताइए, तबीयत तो ठीक रहती होगी? हाँ, ठीक सूं मैं तो जमा। चलो। अर ले तन्ने चाह बना के प्या दूं। ना, चाह तो मैं बना लूंगी, थम बनाता अच्छा थोड़ी लागोगा। ना, ये तो मैं घर में आ रही हूँ, पहले तो ले थम ही करते होगे, मन्ने के बेरा। ना, चाचा का यो उसूल था कि ना किसे का रोटी खाई, ना कदे मांगे। अच्छा, खुद ही करया करता सारा काम? सारा काम खुद ही करया करते। मन्ने तो बाद में बेरा लाग गया कि उनका ब्याह भी हो रहा है। अच्छा, नू है तेरे चाचा खुददार इतना कि किसी ने दुखी करके राजी कोनी, जो करना है खुद ही करे। या बात तो ठीक ही कहे चाची। ठीक है बेटी, जै इसा कुसा होंदा ना तो ब्याह करा लेंदा, पहली छोटे बड्डे की शर्म होया करती। ओ, या बात तो थम सही कहो चाची, पहले और इब में बहुत घणा फर्क है। सारा ही फर्क है बेटा। और बातां ने छोड़, तू बता, के करया करे? किम्मे नहीं, घर ने हूँ, के करूँ थी, पढ़ाई पढ़ुई और रात ते छोड़ दी थी। अच्छा, तेरी सासू? ना, वे तो कब की खत्म होगी। अच्छा, कोई ना बेटी, मन्ने बेरा कोनी था। ना, कोई बात ना। और डांगर डूंगर रख्या करो? ना, डांगर ना रखते। अच्छा। घर घर में दूध आ जाए मोल, ठीक है। ठीक है बेटी, एकली कितना काम करे। और घर का ही बहुत घणा हो जा काम तो। लो, मैं थारे खातर चाह बना ना, ना, चाह ने तो रहण दे, चाह तो मन्ने बना के प्याणी चाहिए। मैं तो न्यू सोची कि तेरे चाचा सरपंच हैं तो साइन सुइन कराण आई होगी कोई। ना, मैं या तो कह दी थी, न्यू बुरा ना मान जी बेटी। ना, ना, मैं थारे ते मिलण आई थी। अच्छा। मन्ने देख भी ना राखे थे कदे, तो इस मारी मैं मिल आऊं चाची ते। अच्छा, ठीक करया मिलण आ गई। तो मैं चाह बना लूं, थम मैं तो किते बाहर लिकड़ूं कोनी। हाँ, कोई बात नहीं, मैं आ गई, थम एक बात एक के है। हाँ, या बात भी ठीक सै। देख कितनी अच्छी बहू। जाणा है, खराब कर दिया उरा लगा लगा के बताई। राहुल। हाँ बाबू। के करण लाग रहा है? बाबू, यो देख के कर दिया था हमने। अरे मैं के कर दिया? वो बोड़िया आया करे, मैं क्या नाम था? नहीं, बोड़िया तो आया करे, फिर या जाली लगाने की थोड़ी कही थी थारे ते। तो? या तो इब उसमें मशीन में काम आओ और उसमें लगाओ और ये खराब कर दी, बताइए नई लेनी पड़ेगी। कोई सीधी कर ली के? हाँ, सीधी कर दी। आधे दाने उसमें तुड़ा के ले जाएंगे। तो नई लिए ये फिर भाई, मन्ने तो इसी लग गए के करया बेरा ने उसने। अरे कुआड़ बंद के बोड़िया कड़े गई? मन्ने के बेरा कित गई। तन्ने कौन घर में तो तू था, तन्ने बेरा होना चाहिए। मैं तो खेत में था और सीधा मखा ले देखो अपने राछा ने। वो तरीक है। अरे एक यो तोड़ुआ राख्या, वो सतीश हिस्सा ले गया इसने। तो तू क्यों क्या कर दिया करे ये? मैं तो बोलूं, तेरा बाबू तो पूछ के लेके गया हूँ मैं। बोल, मेरे धोरै आया कोनी आया, ऐसे झूठे सै, हैं, नाम ले दे सै। बोला, तेरा बाबू तो पूछ राखी है मन्ने। मेरे तो बूझी कोनी, मन्ने मिला ही कोनी, बता। तो आप पे ले जा है। तो रहता दे दे सै, तो मन्ने तो पूछा रे बाबू देना है कि ना देना है। एक बात बताऊं के, थमने बना राखे सरकारी राछे। मन्ने बना राखे सै, पकड़ाओ तू सै, नाम मेरा ले सै। तेरा भाईचारा सो। भाईचारा सै तो मैं कोन कहंदा नू, अक भाई वो सामान ले जियो। कोई ठहल आदमी हो ना, उसने तो नाटू कोनी। हाँ। सारा गाम खातर थोड़ी है ये। सतीश ठहल कोनी। अरे किसा ठहल सै, ठीक सै। बाबू, सतीश बढ़िया आदमी है, अपना आधी रात ने काम आओ सै। बेटा बढ़िया तो सै, पण छाती तो फूकी जा सै। बाबू, यो नुकसान अपना लिख राख्या था, हो गया तो हो गया। लिख राख्या था, हो गया तो हो गया। मेरी बात सुनो, उन्हें ठीक करवाना चाहिए ना। और मैं कहूंगा उसने, अर नू का नू खड़ा करया तोड़ के ने। करवा लिया यो ठीक है। करवा लिया, यो लागत नू ऐसे थोड़ा। हाँ, तो ये आजकल मिस्त्री भी इसे नया लेणा पड़ेगा। दांव कोनी करया। मेरी बात सुण। हाँ। तेरे पा कोई चीज मांगण आओ ना, नू दे मन्ने कोनी, मेरे बाबू ने बूझ लियो। मैं तो नाटे जाऊं सूं बाबू। हाँ, नाटे जाऊं सूं। तै आप ही शायद मेरे बरगा भुरभुरा सुभा ले से, उसने दे के खड़्या हो जा से। हैं? ये नू ए कोनी बणा भाई, बहुत पीसे लाग गए इनके। नाटी कोनी जाया करे। ठीक से, एक बार तो नाटे गया था मैं, पाछा नू ला, तेरा बाबू तो बूझ राखी है। अरे यो मन में फर्क कत लेण लाग गए था। रे मन में फर्क कोनी, लोग भी गेली पड़ ले। यार, इब नुकसान हो जा ना, वो अगले तो भुगते कोनी, आप ही ने भुगतना पड़े, बता। आपां फंस रहे सां उनके। हाँ, ठीक है, ये कि मैं कह दो सै कोनी। हाँ भाई, नू ही देख के आ जाए हैं भाई, ये नाटे दाज कोनी। और किसे टाइम ले जाओ, किसे टाइम छोड़ यो जाओ। तो कि मैं को 200 रुपये लागे, नुकसान तो यो सै ना, ये भी मेरा ना 5000 की आओगी, 10 की आओगी। भाई, इसका एक काम करांगे, या ठीक तो होंदी हो ना, तो ठीक करा ले। तो कोनी हो बाबू, देख, सारी मुड़ रही है यार। तो इसने भाई देख लिए तू, इसका कुआड़ चढ़वा दे, या जाली के देख, डांगर भी कोन डटे, किमन किमन डांगर पां टेक गया है इस पे। बाबू, बालक आली बात करी जा। बालक आली पुंजड़ करी जा सूं। पूरे तूड़ी में डांगर कोनी आवे, बालक आली बात करनी, इनने के देखा है? कि मैं कोन देखता, मैं या देखूं, कदे इसमें भी किमे दिक्कत आ रही हो। दिक्कत के, मैं तेल त्याल लगा के देखे, सुथरी ढाल धर राखी से। अच्छा। हाँ। के, मतलब, के काम था के? काम ले आ सूं, रोटी पाणी खाऊं यार, एक बार ना सही कोनी हुआ। तो रोटी घाल के तो मैं दे दूं। तो तू घाल के दे दे भाई। और क्या? मन्ने तो रोटी खाणी है। ठीक से, आ जाओ तो। चल। सुनो के? हाँ। आगे तो थारी बाट देखण लाग रही थी मैं तो। राम तेरा भला करे। तू मेरी बाट देखे थी, मैं बाट देखूं था तेरी? मैं देखण लाग रही थारी बाट तो। ये कुआड़ तो बाहर तै फूक राखी थी। बात तो बाबू ने बंद कर दी होंगी। बाबू ने बंद कर दी? अरे कम तै कम नू तो देख ले, बाबू भूखा बाणा हांडण लाग रहा। मन्ने बाबू ही ना मिला है, मन्ने पूछी थी रोटियां खाते तो। बाबू ही बाहर है, वो बैठा का बैठा। उस तै पहला तो मैं वो चाची तै मिलण जा रही थी। चाची धोरै जा रही थी? कौन सी चाची धोरै? अनीता चाची धोरै जा रही थी मैं। उनकै ना जाया कर तू। क्यों? घर का सारा काम तो कर लिया था, मैं जाया चाची धोरै। हाँ, जा। अरे वो सिलाई मशीन पर उसमें कि टाके टुक्के मार लिया करे। क्यों? मैं कोनी मारी, ठीक। हिमांशु, राम राम भाई। राम राम। भाई, वो स्कूल में वाला रे, मजदूर रे, उन्हें चाह मंगाई। अरे तो फिर के बात होगी, उनका चाचा पवन का जाणा था ना? फिर थारा उनका घर के अलग अलग है भाई? अलग ही है। देख, म्हारा चूल्हा उरा है, उनका उस घर में। फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? किसी बात करने लाग रहा है? म्हारा कोई बात ना, थम क्यों कहना लग रहे? जा। घणी फालतू ना बोल्या कर। भाई, उनका जागा चाचा रखे। मतलब, थारा उनका अलग अलग हो गया? हाँ, अलग, शुरू तो अलग अलग सा। साझा में कत्ता रहण लाग गया मैं। ठीक से। तने बेरा कोनी, जब उसका ब्याह ना होता, जब भी ओड़े रहा करता। के बेरा, जिस टाइम वोट वाटा की बात चल, उस टाइम तो नु कहा करते, म्हारा नहीं करके अलग अलग से। देख भाई, घणे मजे लेने की तो जरूरत ना है, ठीक से, म्हारी इतनी चीनी ना है, जाइए। ठीक। ना, तू घणी स्याणी बना के। अरे सरपंची उनके घर ने चाह पा प्यावा। किसी बात करो थम, चाह पानी का तो धर्म होया करे। मेरी बात सुन, ये धर्मात्मा रहने दे तू मन ने। अरे पहला की मैं और बात थी, मेरा बाबू सरपंच होंदा ना तो 100 बार चाह प्यावांगे। तो ठीक है, तो क्यों इतना छो मारण लाग रहे हो? तन्ने समझाऊं सूं, कदे मेरे पीछे ताई न चाह बना बना के देवे। कोनी दूं चाह बना बना। हाँ। ठीक है, मैं नु कहूँ थी, मैं म्हारा गाम जाऊँ के? थारा गाम? हाँ। थारा गाम? इब्बे के करेगी? अरे इब्बे ये लावणी डाकली आओगी। तो आज, आज खातर तो जा कहूँ, सांझ नै आ जाऊंगी उल्टी, 4-5 घंटे की बात से। अच्छा, फिर ठीक है, चली जा तो, कोई दिक्कत नहीं। ठीक है, थमने ये फिलहाल रोटी राटी? रोटी राटी आई कम में दिक्कत ना, बना राखी हुई थी ना। बना के तो राखी मैंने। बस तो फिर कोई बात नहीं। बाबू ने भी एक काम तो कर दे फिर, जाते जाते। हाँ। वो बाबू का रोटी घाल चाहिए। ठीक है, घाल दूँ। ठीक से, मैं नहा ली तो ना। हाँ, नहा लो। के करण लाग रही है? किम्मे को कर दी ना मैं तो। किम्मे को कर दी? मुंडा लिया फिर। हाँ, खड़ी खड़ी बात करेगी। ना खड़ी खड़ी दो, माँ फुर्सत क्यों करा थमने? कोई घरां तो रह जाया करो। फुर्सत के सैने नु हो, स्कूल में काम चल रहा है, नु जोहड़ की चार दीवारी करवाण लाग रहे हाँ। अच्छा। इब नु गाम ने जिम्मेवारी दे दी, तो जिम्मेवारी तो भाजा बनो। या बात तो ठीक से स्याणा, जिम्मेवारी तो होए है माणस की। स्याणी जिम्मेवारी की थोड़ी सी, सारा दिन पाक से पटन है, मैंने को पांच छह छह कराया ने। पैरां की तो या बात से स्याणा, शाम ने नहाओ ने, जब गरम गरम पानी में सेक लियो। हाँ, यार उतर जाएगी। हाँ। चलो, या बात तो ठीक से। नु को धायो को बालक भेजा था चाह खातर। बना के दे दी थी के? बना के दे दी थी जी ते। नु है स्याणी, बड़ा मजदूर से, मिस्त्री से, है ना? तो वो ले बोला, सरपंच साहब, चाह पानी तो प्या दे, मां चाह पानी की या के बात की तमने? और देखे, चाह पानी तो उरे तो मंगवा ली, और ठंडा ही मंगा लिया। ते ठीक सै, तम गाम के सरपंच सो। गाम के सरपंच? और? ना, मैं कोनी कहंदा, मैं तो न्यू कहूँ, गाम की बहू हो गया मैं। अच्छा। जुकर गाम के न्यू करना पड़े, सरपंच क्या है तेरे? फिर करना तो पड़ेगा, जिम्मेवारी सै थारी। या तो सही सै। और फिर जिम्मेवारी सै तो निभाणी पड़ेगी, है ना? सही बात है, मैं तो न्यू कहूँ, किसे के मुंह तै सुणू ना, जब न्यू ए सुणू हूँ, अक बहुत अच्छी सरपंची करे है सरपंच साहब। सैनी न्यू है, देख, अपनी चालदी में कसर घालूं कोनी, और आगे कर्म मेरे, है ना? ये भी मेरे तै न्यू तो घणे कहे हैं, अक बोला जंगलात कटवाई थी, लाकड़ी घरां गेर लेंदा। मन्ने के जरूरत है लाकड़ियां की भाई? लाकड़ी तो अपने खेत में घणी हो जाए। खेत में भी हो जाए, फिर दूसरी बात, जै घणी चिंता करनी है, जै घणा किमे धन जी तो अपना कमा लेंगे। सही बात सै। है ना? इस तै के पेट भरे सै। हाँ, और एक बात और सैनी, मन्ने इस तै फालतू और के चाहिए? मेरा घर खुल गया, ये तो ताला तो लग रहा था। क्या बात है ना? ये गाम के भाग सै, नहीं तो मैं तो निरभाग सूं। जिसा भाग आला होंदा तो स्वर्ग में ना आ जाए तो। ना, ना, इसी बात क्यों करो? ये तो टेम था, ये क्यों बार बार याद करया करो इसने? हाँ, या बात तो ठीक है, टेम याद क्यों करया करो, फिर याद आए बिना रहंदा तो कोनी। बुरा टेम याद आया करे। न्यू तो मन्ने और कहा करे, बोले, कौन कह के हम तन्ने भूल गए? बोले, बुरा टेम है ना, जल्दी कोनी भूल्या जाया करे, है ना? ठीक कहो हो, तमने तो समझा दी हूँ, याद तो मेरे भी आ जाए। एक बात तो है नी। के? यो अपना वाला टाइम था जो आप इतने दिन न्यू एक दूसरे तै दूर रह गए। आज आले हो तो मेरे ख्याल में पाड़े तुवाड़े करके पार हो, है ना? आजकल आले बालकां पे आग घणी भरी पड़ी सै। हाँ। किसे की सोचे भी तो कोनी। सोचे भी कोनी, रोटे भी कोनी किसे की। हाँ। और देख ले, वो तो देख, ना तो तेरा किमे कसूर, ना मेरा कसूर था। आपां ने न्यू भी कोनी बेरा था ना, अक भाई रोला रपटा हो के रहा है। और दोनों ने सजा मिली। कोई बात नहीं। एक बनवास सा ही काट्या है। हाँ, न्यू कहा करे, राम सीता ने तो 14 साल का मिला था, अपना तो पूरा 20 साल का। 20 साल का था, उन तो ही बात हो गई, है ना? कोई नहीं। चलो फिर वो कहा करे, सहज पके सो फल मीठा हो है, है ना? तो न्यू समझ ले, अगर जितने दिन दूर रहे हैं ना, तो उसे हिसाब तै ही अपनी जिंदगी सुथरी कट जाएगी। हाँ। है ना? और जब शुरू तै आंदी तो के बेरा में रोले रपटे भी हो ले अपने। लड़ाई। हाँ। पक्का हो, अरे, क्योंकि मेरे में घणी बालक बुद्धि थी, थारे तै भी ज्यादा। बालक बुद्धि दोनों है मुझे उस टाइम, हाँ। ज्ञान तो कोनी था के। फिर भी थम तो किमे समझदार, अच्छा, थे। न्यू को था। हाँ। मैं तो कदे ले थारले गाम में गया कोनी, इब चालांगे ले। हाँ, तो न्यू को था, वो जो तेरी बेबे है, हाँ। उसका के बालक बुलक भी सही कुकर के है। हाँ, ब्याह दी थी वा तो जिद्दे ही। अच्छा। हाँ, बालक और फिर एक बात बताऊँ, वो खामखा बावली बनी, ब्याह तो तू भी करवा ले। ब्याह तो है ना, एक ही बार होया करे सै ना। या तो है। फिर बार बार कोनी होया करे। सोचो समझो तो ये सारी बात हो है, और ना समझो तो के फायदा। हाँ, गां भैंस थोड़ी है, उस खूंटे के बांध दी, उसके बांध दी फिर। वैसे एक बात और कहूंगा, अगर जो गलती करी थी उसने बालक बुद्धि में करी थी, इब तो कोनी कर दी होगा। ना, इब तो बहुत ठोकर लाग ली उसके। ठोकर भी लाग ली, फिर टाइम घड़ी हो। हाँ, और इब तो इसे मिल रहे हैं वे, ऊपर जूत अर नीचे टूक रहा है उसका। तो सैनी वो बुढ़ले कहा करे, बोला किसे ने ना थाली फूट के बेला मिल्या करे, परात कोनी मिले। हाँ, या बात तो सही है। एक बात, अब भरी थाली के ठोकर मार के जागा, तो कैसा आगे मिला के? किमे कोनी मिलना पाछे तो। इब आओ जितने रो, मैं तो कहा करूं। तन्ने तो तेरी जिंदगी खराब करनी थी, गेले मेरी भी कर दी। नहीं, जाओ, कह दी इनको, मेरी जिंदगी खराब कोनी हुई, है ना? ठीक है, क्या वो सच्चे न्यू को था। हाँ। भाई, अपने घर में कोई बड़ा छोटा तो सै कोनी। हाँ। तो क्यों कमी महसूस तो नहीं करा है? कमी महसूस के करूं थी, वाए बात सै, छोटे बड़े तो नसीब में ही कोनी थे। जब थे, जब अपना कोनी लिख रखा था मिलना। देख, वो तो कर्म का खेल है। वो मेरे ख्याल में मेरी जड़ती सोच सै, अक सैनी कमी कमी रहण कोनी दो, है ना? देख, मन्ने थम दिखी जाओ, मन्ने क्यां की कमी महसूस कोनी हो बस। ना, या तो ले बात ठीक सै भाई, वो कहा धणी बीर का आपस में मेल हो ना, तो घर स्वर्ग बराबर लाग्या करे। अच्छा, ये एक बात था, बातां में टाइम पास कर देगी, रोटी टुका भी खुआओगी? ना, रोटी बाट देखूं थी थारी। अच्छा, बनाई भी कोनी है? ना, आटा लगा के धर दिया मैंने, सोचा आओगे ना जिद बना लेंगे। अच्छा, और खा लेंगे ताती ताती। एक बात तो है, मैं तो अपनी उसे टाइम बना कर खा के निकल जाए। एक काम कर ले राज, मैं बनाए खुआऊं। ना, ना। मन्ने बनानी आवे। बेरा मन्ने बनानी आवे थोड़ा, मन्ने क्यों पाप में गेरो हो? चलो ले, ठीक सै। राहुल। हाँ बाबू। कड़े जा है? खेत में जाऊँ हूँ। अरे खेत में तो जा सै, तू बंद कर दिया, बोड़िया कोनी आई इब ताईं। बाबू आ जाई फिर, के बात होगी? इबे तो टाइम पड़ा है। भाई, इब्बे के दिन छिपाण नै जा रहा भाई, हैं? आड़े सौ काम सै रोटी पाणी का, डांगर ढोरां का, आप ही के के कर लेंगे? तो बाबू, मेरे तै बता दे के काम करना है, मैं कर दूंगा। बेटा, बीरबानी का काम तो बीरबानी करया करे, माणसां बस का काम कोनी। बाबू, इस बात का तो मन्ने ही बेरा है, रोटी तो बना के जा ही रही है, वा आ जाएगी। बेटा, नू कहा करें, गाम जावड़ा सुत्या जागे। सुत्या जागे बाबू, कोई बात कोनी। किसका फोन आ गया? ले, उसका भाई का आएगा फोन, बिठा दी होगी। अरे ठीक करे बात। हेलो, राम राम। इब ती कोनी पहुंची है? किसी बावली बात करण लाग रहे हो तम? हम तो नू सोचां थे इब आण पे है। देख, मजाक करने की बात ना है जी। अच्छा, फिर कित गई? थारा नाम लेके गई थी उरे तो। ठीक सै। के कहे है? बाबू, उनके घरां तो आ गई ए कोनी। गई ए कोनी है? हाँ। बोल भाई, वो तो सवेरे गई थी, इब ताईं क्यों कोनी पहुंची? मन्ने के बेरा इस बात का। हैं? बाबू, मेरी बात सुन लिए, जब वा लुगाई इस घर में बड़ गई ना, तो मैं इस घर में नहीं रहूंगा, पहला बताऊं, उसकी टांगां ना काटूंगा। नू बोल्या करें के, कोई बात कोनी, कोई गाड़ी घोड़ा खराब हो गया हो। अच्छा। लेट होगी हो। दिन में गई थी। अरे तो फिर गाड़ी घोड़ा खराब हो जा, उसके के बस की बात है? कोई बात कोनी, आजा रोटी खा ले। अरे रोटी तो खा लियो, तू गुस्से में ना हो, बावली बात नहीं करे। मैं राखूं कोनी इसी लुगाई ने। देख, के बोलण लाग रहा। सही बोलूं मैं। तो छोरा तेरे के हो रहा सै? बता, फुरड़ी मार के जा सै। नू काम चल लिया करे के? सुन मेरी बात। सुना है के? हाँ, के करण लाग रही? कि मैंने लत्ते प्रेस करूँ थी। लत्ते प्रेस करूँ? और? बैठ जा फिर, खड़ी क्यों रहा है? तो हकीम काम हो, खड़े एक बात और, अपने तो कोई याणा ना, कोई स्याणा ना, क्या इधर खड़े रहना, बैठ जा। याणा स्याणा कोनी, मान गई। फिर सरपंच सो गाम के, वो कोई लिकड़या हो सै। फिर लिकड़या हुआ तो क्या हो गया, धणी के धोरै तो बैठी है। या बात तो ठीक सै स्याणा, फिर भी न्यू कहा करां, शर्म तो शर्म ही हो सै। या बात तो ठीक है, बड़े छोटे शर्म तो होनी चाहिए। एक बात बताऊं, म्हारी दादी कहा करती। के? अक बोले, जिसका डर नहीं और शर्म नहीं, वो माणस नहीं। या बात तो ठीक कहो स्याणा थाम। हाँ, बड़े छोटे की न्यू है, डर भय तो होना ही चाहिए। भय बिना तो प्रीत भी कोनी। हाँ, थोड़ा अदब तो ही रहना चाहिए। एक बात बताऊं तो ना, ये आजकल की टोध है ना, इनका समझ में कोनी आया बात। बेशरम खाता हो रहा आजकल तो। चलो, न्यू कहूं था। हाँ। थोड़ी चाह ना रोक करके, चाह बना लेना। अगर दुखी कर दी, न्यू कह देगी। ना, ना, दुखी कोन करी। मैं न्यू कहूं थी, आज आली चाह पी लिया। आली चाह? और की? के खुशी आज, न्यू तो बता दे। खुशी तो ले किमे कोनी, ना रोज रहवा अपने तो। फिर आज है ना दूधिया दूध कोनी घाल के गया, मावस है। ओ तेरा भला हो तेरा। स्याणी मावस सै तो फिर न्यू है। एक काम कर ले। हाँ, बताओ। चंद्रपाल का दूध लिया, अक मैं ले आऊं? ना, मैं ले आऊंगी, कोई बात नहीं। ओ बहू है खुशी उड़ै। अच्छा। ले आइए, क्या आट लाग है? फिर आपां रोज तो कोनी ल्यांदे, उनका घाल देगी के? घाल दे क्या तो कोनी, अपना घर का ही काम सै के दूसरे सै, है ना? और जे मान ले किमे ना नुकर करे, तो मैं घंटी मार दूंगा आराम तै। ना, फिर मैं ले आऊंगी। न्यू होए बस सीर होया करे है। ना, न्यू तो अब हुआ है, कह भी हाँ। चाची किमे चीज की जरूरत हो तो ले आया कर। अरे इसे आप रोज छाती कोनी फूक दे। ना, रोज कोनी से भाई, रोज का काम हो तो न्यू कह दे, मैंने तो रोज का काम है। हाँ, है ना? ठीक हो। तो न्यू करके ना थोड़ा, हाँ, न्यू था, डोलू ले जी। अच्छा। और अपने घलवा लिए। बड़ना डोली ले जाऊंगा, अपना तो पूरा दिन चाह बना। बड़ना रह दे, छोटना ले जिए। और न्यू कहा, ऊँट की घणी लंबी नाड़ हो, सारी अपनी कट्या करें, ठीक है? ना फिर 2 किलो घलवा ल्याऊंगी, मैं न्यू थोड़ी ले आऊंगी, चाचा खातर घाल दे। पीसे कुण ले, आज मावस का दिन कोई भी ना दिया करे मोल। ये तो घर के हैं, न्यू है, वो जोत जात कर दी होगी। और पीसे पास घाल देंगे अपना। कोई बात नहीं। यो भी लगाना पड़ा थोड़ा। थम के करण लाग रहे हो? खबरदार सै, जब भीतर पां टेक दिया तो। बात क्या होगी? तुम इतना छो में क्यों हो रहे हो? बात क्या होगी? अरे तू मेरे ते पूछे या बात? हाँ, बात तो बताओ मन्ने। जान तै मार दूंगा। जिसी आई सै ना, उसी उल्टी चली जा। तो बात तो बताओगे तुम? बता दी मन्ने तेरे ते, हैं? मेरे ते झूठ बोलने लग रही तू। क्या मैं झूठ बोल दी मन्ने थारे ते? क्या मैं झूठ? अरे तन्ने सारी बातां का बेरा, अर मेरे ते झूठ बोल रहा है। के झूठ बोल दिया और किन बातां का बेरा? मैं तो किमे समझ में भी ना आ रहा। कित जा रही थी? म्हारे घर। थारा घर? झूठ बोल रहा है? के झूठ बोल दिया? हैं? मैं सच म्हारे घर नहीं तो तेरा भाई का फोन आया था। हैं? मेरे ते झूठ बोल रहा है। कित यार बना राख्या है? के बोलण लाग रहे हो? हैं? छोड़ दो। बता, कित चाल के जा रही थी? फ्रेंड ने बुला ली थी, उसके घर ने थी मैं। तू मेरे तै बता भी सकै थी। मैंने सोची 1 घंटा की बात है, 1 घंटा में के बतावे? 1 घंटा की बात? झूठ तो सै? हाँ? तो इसमें इतनी लिकड़ जा आड़े तै। मैं कित जाऊंगी? किते जा। एक बात बताओ। मेरे तै सच्चाई बोल सकै थी ना, मैं के तेरे तै नाटू था? मना ना करे थे, एक बात बताओ तुम मन्ने, मन्ने तो 1 ही घंटा है। और चाचा पवन, चाची तो 20 साल में आई है ना। अच्छा, तू उससे की पैड़ा चाल रही के? मैं पवन कोनी, वो उड़ै 20 साल रह के आई है ना। के रहा ना पीछे तै के गुल खिलाए हैं। तुम के बोलण लाग रहे हो? सही कहूँ मैं। मेरे फ्रेंड के पास मैं कॉल मैं कोनी राखूं तन्ने, उसने राख ली होगी। फ्रेंड के पास कॉल करके पूछ लो, मैं कित जाऊंगी। चली जा। चली जा। हाथ छोड़। पागल मानना है, हैं? पागल मानने के? ठा इसने। जिसी आई, मन्ने इसी लुगाई की जरूरत ना है, जो अपणा धणी तै झूठ बोल रहा है। मैं कित जाऊंगी, मैं सच में। तू बोल ना। देख, मेरे धणी पै के के इल्जाम लागण लाग रहे मेरे कारण। पाछे तै के के कहवै दुनिया, पर वो मन्ने कदे कुछ भी ना कहवै। इतना बड़ा इल्जाम मैं उस पर लागण कोनी दूं। मेरा जीणा ही बेकार है इब तो। जो उस पर कोई धब्बा लग गया तो के फायदा इसी जिंदगी का? इसतै आच्छा तो मरना ए ठीक सै। ले भाई, इसका भी मौज हो रही है। किसे ने सही कहा है, गां नै बाछी, नींद आवै आच्छी। सोवै ठाट तै, को दूध गर्म करणा ना किमे और ने, क्यों दूध ही आया कोनी आया? तो उन्नै सोण दे ने, क्यों बोलण लाग रहा? सारा दिन बेचारी काम करे, थक गई होगी। के बात, इतना बोलते तो उठ लिया करती, आज तो बोलदी कोनी। के बात, नींद आ रही है के? सुणै कोनी के? पवन, यो के होया?